चालू हो गिस हे संगवारी। एमा वो अच्छा दिखत हे पीला कलर। कनिहा पिरा गिस हे। का? हाँ ना, निकाल के तो। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन आए हन रायगढ़। रायगढ़ काबर आए हन, देख लो, देख, टकलू के बर्थडे आज संगवारी हो, तेकर वजह से हमन रायगढ़ आए हन। त चला संगवारी हो, पहली हमन भांचा में करके जात हन अभी रायगढ़ के सिटी अंदर में, काबर कि बर्थडे के कुछ कुछ सामान हवय, ते मन ला लेना हे। संगवारी हो, एदे हमन दी में जाबो रायगढ़, रायगढ़ कथों, सामान उमान लेहे सिटी अंदर। त चला, तुहर फोर व्हीलर ला निकाला भांचा। गेट तो कौन खोलही? गेट ला तोड़ के निकला न, मिठुन दा सही। त देख सकत ह संगवारी हो, हमन सामान लेके आ गे हन। अरे काटे भिड़े हवय तुहर भौजी ह। काय काटत हस? टमाटर। कैसे लगाए रहे किलो? मई बेचत हस। देख सकत ह संगवारी हो, एदे जलजीरा, अउ एदे नींबू हल्का हल्का डाल के एला पी लहूं, थोड़ा फ्रेश लागी नी जी। अब आज एदे टकलू के बर्थडे संगवारी हो, अब एकर 1 साल कम हो गे। एक कदम बुढ़ापा की हाँ, एक कदम बुढ़ापा की ओर संगवारी हो। तोरो आज 1 जनवरी के बुढ़ापा के ओर। त आम तो हो गए हम लोग के। मोर सुद्धा लेवा ना जी, एती घूम घूम के जी। देखो संगवारी हो, जलजीरा ले दे चीरे हन, ए दे पानी में नहावत हन, तय के हाथ ला फैलावत हन जी। ये देखो संगवारी हो, देख सकत ह, पूरा सब ला डाल दे। अब एमा थोड़ा से अउ स्प्राइट ला कोन पूछी संगवारी हो, एकर रहत हे। सही बात हे, नींबू पानी ज्यादा बेस्ट लागथे बाकी ठंडा मन से। त देख सकत ह संगवारी हो, कैसे दिखत हे तेला। आप मन ला लालच आगे होही त घर में बनावा अउ पी लेवा। हे, हाँ, चल देता भाई के। जय संगवारी हो, जलजीरा पानी संग। मजा आ गे। क्या बन रहा है अभी? अभी रायता। रायता? त देख सकत ह संगवारी हो, एमेर चलत हे अभी रायता बनई। अउ लगभग तो भिंडी बन गे काय, भिंडी के भुंजिया हो गे हे। त संगवारी हो, भिंडी के भुंजिया बन गे हे, अब बनत हे रायता। काबर कि अतके गर्मी में देख सकत ह कतका पसीना हे तेला। हाँ, हाँ। देख सकत ह संगवारी हो, मस्त एकदम सूखा सूखा भिंडी। नमक थोड़ा ज्यादा हो गया। त नमक ला कम कर दे रहते। चल ठीक है, बाद में कम कर देबे। रबड़ को लागत नहीं जी। देख सकत ह संगवारी हो, लागत हे हमर यहाँ भूत आगे हे कहूँ कस। बग बिग, बग बिग, बग बिग। लाइन कट गए हे संगवारी हो। अंधियार में थोर थोर तुक मन दिखत हे। अरे भांचा अभी सजात हवय संगवारी हो। एक ठो भांचा एदे चिपकत हवय बहुत ला। अब बर्थडे बॉय हे एदे चुपचाप बैठे हे गर्मी में। त देख सकत ह संगवारी हो, एदे भांचा अभी एकर डेकोरेशन करिस हे हैप्पी बर्थडे के। अउ लाइन नइ हे बिचारा, गर्मी में उहू परेशान, सब के सब परेशान। एदे सबो के सब अभी काम करत हे संगवारी हो। ए बेचारा तो अभी बर्थडे बॉय भंते हो गए अभी। हाँ। काका, काका रोका। कोन हे हा? है? कोन हे हा? रुद्र भैया। तो संगवारी हो, तुहर भैया निकालत हे केक ला। घर ला निकालत हंव। का? अरे, इसने रख देबो कि ये लोग अलग से निकालने हैं? निकाल ना जी, पूरा निकालो जी। भांचा ल खींच के। अब केक ला कोन खाही दीदी? है? तै तो अभी नहीं खावां कहेस केक ला। केक ला भी नहीं खावां कहे। है? खाबे कि नहीं खास? है? बोल खाबे? जा। त देख सकत ह संगवारी हो, घर के सामने में कतका कन गाड़ी आ गे हे। एमा सेकंड हैंड बेचत हन संगवारी हो, आप मन ला कोन पसंद आथे त बतावा कमेंट में। कौन? भांची मन। कृष्णा भांची। कृष्णा भांची कहाँ है? लगत। जा। मामा, आवाज नहीं है। चलो पकड़ो। जा, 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 जा। मामा, तू भी जा, तू भी जा। मैं बना। नहीं चला। वो जगह के मूवमेंट है, ठीक है। कैसे नहीं जाने खोले? नहीं जाने खोले। मैं एक वीडियो देख रहे हैं, उसने करा था, मैं एक फनी आज एक ब्लॉग में एक बिस्किट ले आई और ना इसने करके, मतलब इसने चैलेंज करवा था टाइप के, खवाबो कौन पहली खा। चल पैसा दे। त अब कैमरामैन के पैसा लागथे कि नहीं लागे? हैं? चल, त हम फोटो डाल लो। स्कूल सावधान। बरोबर खड़े तो ओकरे पास का था। एमा सबके सबूत डालिए ना, कौन कै प्लेट खाए थे दिखी। ओकरे में अभी नहीं लेते, बाद में ला। अच्छा। एमा एमा सब देखी हो, कौन कै प्लेट खाए तेला। काय चोरात हे? चोरात नहीं हो, निकालत हूँ खीर सब। देख सकत हो संगवारी हो, एदे पूरा अंधियार में चलत हे खात खवई हे। हमन दिखत नहीं। तो तुम्हर दांते अच्छे दिखत भांचा कूर के। आई आगे, आगे। हाँ, अरे ऐसे लाइट आ गया, ढिचिंग ढिचिंग। परी भी आ गया। हाँ। थक गया भांची? भांची, अउ कछु लागही? लागही तो उठ के जाके ले आनी है। अतेक बड़ सेवा करथंव मैं। ए, बर्थडे बॉय खात हे जी। ए, तोर थारी म कछु नहीं है। खाली थारी ल बांटब, झोंकायत कौन लागत है?